सुमेधाम् सुमेधामिति सुमेधाम् अहमेव स्वयमिदं वदामि दुष्टं देवेभिरुतमानुषेभिः यं कामये पन्तामुद्रं प्रणामितं ब्रह्मानन्दं ऋषिन्तं सुमेधाम् अस्मे देवासो देवासो अस्मे अस्मे वपुषे वपुषे देवासो अस्मे अस्मे देवासो वपुषे अस्मे इत्यस्मे देवासो वपुषे वपुषे देवासो देवासो वपुषे चिकित्सत चिकित्सत वपुषे देवासो देवासो वपुषे चिकित्सत वपुषे चिकित्सत चिकित्सत वपुषे वपुषे चिकित्सत यं चिकित्सत वपुषे वपुषे चिकित्सत चिकित्सदयं चिकित्सद चिकित्सद यमाशिराशिरायं चिकित्सद चिकित्सद यमाशिराशिरायै यमाशिरा दंपती दंपती आशिरायै यमाशिरा दंपती आशिरा दंपती दंपती आशिराशिरा दंपती वामं वामं दंपती आशिराशिरा दंपती वामं दंपती वामं वामं दंपती दंपती वाममश्नुतो आत्मदा वामं दंपती दंपती वाममश्नुतो दंपती इति दंपती वाममश्नुतो आत्मदा वामं वाममश्नुतः अश्नुतरित्यश्नुतः पुमान् पुत्रं पुत्रं पुमान् पुमान् पुत्रो जायते जायते पुत्रः पुमान्